सिंधीअ जी सिखण खां पोइ हीअ ऐप सिखण खां पोइ अहिड़ो त कमु करिणो ई पवंदो जो तव्हीं सभई सिंधी सवलाई सां पढ़ी सघो ऐं जेकॾहिं ईअं पढ़ण जो कमु न कबो त पोइ विसरी वेंदी पोइ विसरी वेंदी ठीकु आहे सो नम्रता यू टेल मी नाउ तोखे मूं चयो त NCPSL जे हिन किताब मां ही किताब मूं वटि पियो आहे हिते ख़ासि अॻियां अॻियां कढी रखियो अथमि त हिन मां तोखे शायदि PDF आहे न आहे मूं वटि आहे रीडर 1 आहे न हा त हाणे मूं तोखे छा पे चयो राणी त तो वटि ही किताब आहे तो हिन मां हिकिड़ो सुफ़ो पढ़ियो आहे न नम्रता ओके why don't you read that one page it is सहकार ओ सहकार ओके ओके सहकार जो पेज नंबर ॿियो आहे छाकाणि जो ही जेका आहे सहकार ॾिठो हिते आहे 19 अच्छा सबक 19 ओके सहकार राइट हर कुटुंब मां हिकु बि अच्छा ठीकु आहे ही पेज नंबर मूं वटि जेको आहे न उहो 60 आहे अच्छा वेरी गुड हा तूं पढ़ण निखिल कैन यू हियर मी यस वेरी मच ओके ॾाढो सुठो भली करे आए प्यारा ऐं हाणे नम्रता पढ़े थी NCPSL जे पहिरें किताब मां सहकार जो सबक आहे शी इज रीडिंग दैट ओके लेट्स ॿुधाए हर कुटुंब हिक ॿिए खे जी हिन में ज़ेर कान हिक ॿिए जी मदद सां हले थो हा हिन में ॿ ऐं हिकु हर कुटुंब हिक ॿिए जी मदद सां हले थो नेक्स्ट साॻी उते अमदरो आहे पुट साॻीअ हा रीत समाज बि हिक ॿिए जी सहकार जे बल ते हले थो हाणे हिन विधो अथई न हुन ज़ेर ॾिनी अथई साॻीअ तरह समाज बि हिक ॿिए जे सहकार जे बल ते हले थी नेक्स्ट हारी what is this पेज नंबर केड़ो है राजा it is page 67 ठीक है लेसन 19 करदे ना तो सहकार ईंदो बिकॉज़ मोड 60 है एंड हिन वटि 67 है should I continue हाँ कंटिन्यू प्लीज कंटिन्यू हारी खेती बाड़ी करे थो कोड़ी कपड़ो अलफ पेश उणे थो very difficult it is न राणी ॾिस असांजी सुठो थियो आहे मूं हाणे शुरू कयो आहे इहो मूंखे ख़्यालु आयो तूं 3 सिटिंग्स में 2 सबक पढ़ंदीअ न त होशियार थी वेंदी आहे चलो कोड़ी कपड़ो उणे थो करेक्ट दर्जी पुठियां कपड़ो हो अॻियां कपड़ा आहे ॿियो छा दर्जी कपड़ो न कोड़ी कपड़ो उणे थो
दर्जी कपड़ा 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 से सुबे सिबे सिबे थो सुबे तो नेक्स्ट राजो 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 हाँ मकान जोड़े जोड़े तो जोड़े थो राजो जे कमी करना है ना मिटियर इनके अञा छा चइजे इंग्लिश में छा चइबो इंजीनियर ठीक है समझी वई है न जेको मकान ठाहींदो छाखे छाखे छा चइबो आहे? राज़ो थींदो आहे जेको मकान जोड़ींदो आहे मिटियर जंहिंखे असीं सिंधीअ में चवंदा आहियूं या त वरी इहे जेको सिविल वर्क कंदा आहिनि न वर्कर्स सिविल वर्कर्स थींदा आहिनि बेसिकली पर सिंधीअ में हुनखे ख़ासि वर्ड आहे राज़ो मेसन मेसन चइबो आहे Yeah, जेको कड़ियो mason, कमु कंदो आहे जेको राज़ो मीन्स हाँ मेसन मेसन या मेसन राज़ो खे सिंधीअ में मेसन चइबो बराबर राज़ो मकान मकान जोड़े थो राइट नेक्स्ट राजो कर कुर्सी कुर्सियों कुर्सियों मेजों जी करेक्ट ऐं भित भित न ऐं ॿियो ऐं ॿियो काठ काठ जो हम्म, सामान हम्म, ठाहे राइट थो थो राइट वरी चई वञ सिट वरी पढ़ी वञ वाढो Where is it? What was it? राजो कुर्सियों न न पुट उहो राज़ो कोन्हे उहो वाढो आहे इन खां पहिरीं राज़ो मकान जोड़े थो हाँ बाढ़ो कुर्सियों मेज़ो मेजियों ऐं करेक्ट ॿियो ॿियो जी काठ जो काठ काठ जो सामान करेक्ट ठाहे थो करेक्ट वेरी गुड नेक्स्ट सोनारो सुहेड़ा गह बराबर गढ़े थो राइट वरी चओ सोनारो सुहिणा गह गढ़े थो घड़े थो हा राइट नेक्स्ट टपाली खत ऐं पोइ छा आहे पे अलफ पा र स पार्सल हा पार्सल ऐं मनी आर्डर करेक्ट वगैरह आणे थो नेक्स्ट मास्तर पेश कोन्हे मास्तर आहे ज़बर आहे र मास्तर शागिर्दनि खे पाढ़ीनि था राइट मास्तर शागिर्दनि खे पाढ़ीनि था क्यों पढ़नि था सही आहे या पढ़ाइनि था थींदो आहे न दादा मास्तर शागिर्दनि खे पाढ़ीनि था ऐं
ऐं तो छा चयो? अच्छा तो छा चयो? पढ़ाइनि था पढ़ाइनि था पढ़ाइनि था ॾिस, पाढ़ीनि था करेक्ट आहे, पढ़ाइनि था बि करेक्ट आहे, पर जनरली असीं जॾहिं चऊं था मास्तर शागिर्दनि खे पाढ़ीनि था ऐं मास्तर शागिर्दनि खे पढ़ाइनि था, ॻाल्हि इहो साॻी मां आहे। फर्स्ट टाइम ॿुधो आहे इन करे डायलेक्ट जो फर्क आहे न, हर जगह जी डायलेक्ट डिफरेंट आहे। पर ही डायलेक्ट न आहे, हीअ राइट सिंधी साहित्यिक ॿोली आहे। ॾिसी घणई दफ़ा इहे अखर जेके लफ़्ज़ जेके ठहनि था न, त उहे मे बी आई बी एबल टू फाइंड आउट सम अदर मिसाल बि तव्हांखे मां ॾेई सघंदसि, पर हाणे जीअं कनि था ऐं कनि था ऐं करनि था, चलो ठीकु आहे, मां सोचे न ॿुधाईंदसि। कनि था थींदो, करनि था इज करनि था is करप्ट wrong लैंग्वेज, these days, everybody is trying to say करनि था। Okay, next time let's चलो करनि था इज करप्ट, is not correct। Okay, करप्ट आई सेड। शागिर्दनि खे पाढ़ीनि था ऐं पोइ छा आहे डॉक्टर I तुंहिंजो lost the line अच्छा it is third line from below। तोखे आहे इहो किताब राजा, तो निखिल तो हाँ निखिल खोलियो जी आहे, है खोलियो आहे। निखिल जी कैन है यू कंटिन्यू फ्रॉम हियर? मास्तर शागिर्दनि खे पाढ़ीनि था, उन खां पोइ हा बिल्कुलु, चई वठ मास्तर शागिर्दनि खे पाढ़ीनि था, डॉक्टर हिकु मिनट मरीज़नि वन सेकेंड तो जेको चयो न मास्तर खे पाढ़ीनि था आहे, य जेठां ज़ेर आहे, मास्तर शागिर्दनि खे पाढ़ीनि था, पाढ़नि था न, मास्तर ग़लति आहे। शागिर्दनि खे पाढ़ीनि था, हा नेक्स्ट डॉक्टर मरीज़नि जो इलाज कनि था, करेक्ट। नर्सियूं नर्सूं अच्छा सॉरी, नर्सूं मरीज़नि जी संभाल कनि थियूं, करेक्ट। फौजी मुल्क जी हिफ़ाज़त कनि था, राइट। नेक्स्ट समाज जो हर शख़्स हिक ॿिए जी मदद करे थो, करेक्ट। इन रीत हू पाण सुखी रहे थो ऐं ॿियनि खे सुखी करे थो। राइट। व्याकरण कम डाउन। हा सिंधीअ में सामान्य वर्तमान काल प्रेजेंट टेंस ज़मान हाल चवंदा आहियूं, उहो ज़मान हाल जी रचना हिन रीत थिए थी। करेक्ट। पढ़ण करेक्ट। क्रिया समूह नंबर 1 दैट इज फॉर हिंदी। ओके अच्छा क्रिया समूह अच्छा असीं सिंधीअ में चवंदा आहियूं मुज़क्कर, हिंदीअ में थींदो आहे पुल्लिंग। अच्छा मुज़क्कर ऐं अॻियां हिन लिखियो आहे पुल्लिंग। ठीकु आहे, हाणे पुल्लिंग तूं पढ़, मां पढ़ां थो, नम्रता मां पढ़ां थी, तूं ॾिसी पई न, मां पढ़ां थो, मां पढ़ां थी। करेक्ट। नेक्स्ट असीं पढ़ूं था, राइट। ऐं असीं पढ़ूं था, असीं पढ़ूं थियूं। अच्छा नेक्स्ट ओके, तूं पढ़ी थो, राइट। तूं पढ़ी थी, करेक्ट। तव्हीं पढ़ो था, तव्हीं पढ़ो थियूं, राइट। के हू पढ़े थो, करेक्ट। हूअ पढ़े थी, राइट। हू पढ़नि था, राइट। हू पढ़नि थियूं। करेक्ट। अॻियां आहे 68 नंबर क्रिया समूह 2।
मुज़क्कर पुल्लिंग हाँ मां पाण पढ़ियां थो मां पाणी भरियां थो ओ सॉरी मां पाणी भर अच्छा हाँ ब अची वियो हा मां पाणी भरियां थो राइट मां पाणी भरियां थी करेक्ट असीं पाणी भरियूं था राइट असीं पाणी भरियूं थियूं राइट अच्छा तूं पाणी भरे थो भरे न भरी थो भरी थो हेठां अच्छा ज़ेर आहे हाँ ज़ेर आहे बराबर तूं पाणी भरे थी तूं पाणी भरी थी भरी थी हा हाँ नेक्स्ट तव्हीं पाणी भरो था भरियो था भरियो था अच्छा इहा ईंदो हम्म तव्हीं पाणी भरियो थियूं क्यों हा अच्छा थियो जो त थियूं थो थी वञे ईअं न हा हा हम्म। हो पाणी हो भरे न थो हो न हू हू आहे हू सॉरी हू मथां वो पेश आहे पेश आहे हू हू पाणी भरे थो राइट हूअ पाणी भरे थी राइट हूअ पाणी भरनि था हू पाणी भरंदा हू पाणी भरनि था भरीन था भरीनि था हा हा वरी चओ हू पाणी हू भरीन था हू पाणी भरीनि था भरीन था हू पाणी भरीनि था हा हू भरिन पाणी भरनि था हा हू पाणी भरीन थियूं हू ठीकु आहे पाणी भरीनि थियूं राइट हाणे असीं हिते हिनखे मूंखे लॻे थो ही हिते पूरो करे हाणे अभ्यास वैशाली सां ॻाल्हायूं अच्छा वैशाली जी हाणे तव्हां हा, हिकु पढ़ी ॿुधायो नम्रता नाउ यू कैन लिसन टू हर बिकॉज़ हीअ पढ़े थी पंहिंजे ॿिए कंहिं किताब मां वासुदेव निर्मल जी पोयम आहे रस्ते जो ख़ामोश अच्छा रस्ते पोएम थी पढ़ी अच्छा तूं हाँ, नसर कोन वासुदेव निर्मल जी न नसर पढ़ी हा त हिननि खे वधीक सम्झ में अचे हा मतलब नसर मीन्स एनी स्टोरी जो पन्नो या मज़मून जो पन्नो या का कहाणी जो हिकिड़ो पन्नो सुठो हुजे ऐं पोइ उन जो ॿियो सुफ़ो वरी ॿिए दफ़े तूं पढ़ी सघीं थी असीं हीअ जेका मीटिंग आहे असां 40 मिंटे में अॼु ख़तमु कंदासीं ऐं इन ई नमूने सां नेक्स्ट टाइम बसि ईअं ई रखंदासीं कीअं क़बूल आहे नम्रता व्हाट यू से निखिल यस यस ज़रूर एंड वॾी ॻाल्हि इहा ॻाल्हि सुठी लॻे थी न बिल्कुलु सुठी आहे त माना असीं नेक्स्ट संडे ते ज़रे घटि इहो ई टाइम रखूं या 1 बजे रखूं या 12:30 रखूं तव्हां जीअं चओ नेक्स्ट टाइम हिकु दफ़ो जुमे ॾींहुं ॻाल्हाए वठूं भले भले ठीकु आहे न जुमे ॾींहुं ॻाल्हाए वठूं त मुंहिंजी छा मर्ज़ी आहे त तव्हां पंहिंजे ॿियनि दोस्तनि खे ॿुधायो त जीअं हू बि हिकिड़ो पन्नो हिकिड़ो सुठो को बि पढ़ी अचनि PSL जे किताब मां पढ़ी अचनि त उहो सभिनी वटि आहे त उहो पढ़ी उहो ओॾी महिल खोले जांचे करे पाण बि पंहिंजा जेके पढ़ण जो हुननि वधीक ख़बर पवंदी त उचार कीअं कजनि आहे न हा हा पढ़णु तकिड़ो तॾहिं ईंदो जॾहिं माण्हू थोरो वधीक प्रैक्टिस कंदो आहे प्रैक्टिस खपे सही ॻाल्हि प्रैक्टिस मेक्स अ मैन परफेक्ट आहे इन जे लाइ ज़रूरी आहे असीं पढ़ूं ऐं इन लाइ ज़रूरी आहे त असीं 2 लॻाइनि सिंधी प्रोग्राम ईंदो आहे न अॼु संडे ॾींहुं सिंधी प्रोग्राम कान ईंदो न त असीं दीदी गिरनार ते 2 बजे जो इहो घंटी लॻाए रखंदी आहियां हर दफ़े असीं दीदी गिरनार ते सिंधी प्रोग्राम अधु कलाकु ॾिसंदा आहियूं इहो कान ईंदो चइबो या कोन ईंदो चइबो ॾिस ही छा असां चयोसीं हाणे कहिड़ी ॻाल्हि पिया कईसीं तो इहो प्रोग्राम मां कान ईंदो आहे कान ईंदो इहो अगेन कोन आहे कान इज सेम हियर यू नो जेंडर स्पेसिफिक आहे न हूअ कोन आयो ऐं हू कान आई या ॾिसो हू कान आयो हूअ कान आई पर कान इज सेम आई या आयो हैज चेंज्ड द एंड जेतिरो मां मतिलबु तव्हांखे बिल्कुलु वधीक स्पेसिफिक ख़बर हूंदी पर जेतिरो मां सिखियो आहियां कोन इज़ फॉर मेल जेंडर ऐं कान इज़ फॉर फीमेल जेंडर अच्छा ओके ओके इहो त असीं कॾहिं सिखिया ई न आहियूं मां चेक कंदसि ज़रूर एक्चुअली मां बाबा खां इहो सिखियो आहियां बाबा आई हा मां पंहिंजे ॾाॾे खां सिखियो आहियां एक्चुअली ओके वेरी गुड त उन्हनि जी त पढ़ाई छा सिंध में थियल आहे इज़ 85 त उन्हनि न पर इहो जो किताब आहे न ॿिए किताब ॾाढा सुठा आहिनि लेखवाणी जो बि हिकिड़ो किताब आहे कन्हैयालाल लेखवाणी जा किताब जेके आहिनि न उहे ॾाढा सुठा आहिनि ओके हाणे तूं तयार आहीं भेण शुरू थी वञ
तन्हा नालो आहे प्रोग्राम लेसन जो सच त आज़मूदे जो ॿियो नालो भुल चुका आहे गुड सच त आज़मूदे जो ॿियो नालो भुल चुका आहे करेक्ट गो अहेड यू सेड करेक्टली पेज नंबर कहिड़ो आहे ई किथे आहे पर इहो किताब में पंहिंजो आहे शी इज अच्छा। नॉट रीडिंग फ्रॉम एनसीपीएसएल बुक अच्छा पीडीएफ कोन्हे इहो न ॿिए दफ़े हिनखे चवां थी इन मां यादि करे पोइ भई उन ॿियो मां पैसा कुझु रोकड़ा खपे न नली सलाह खपे न नीली सलाह खली सलाह खपे न खपे नीली खली- नीली सलाह मींस नीली खाली सलाह न खाली खपे त सभु पैसा बि खपे। पैसा पैसा बि नेक्स्ट आहे ॿिन्ही लाइ लाज़मी तूं जेकर इहो पन्नो शेयर करे सघीं थी छा पर देन इट इज अच्छा तेसि ताईं तूं पढ़णु शुरू कर मां तेसि ताईं स्क्रीन शेयर कयां थी हली हा चओ आहे ॿिन्ही लाइ लाज़मी ओके हाणे अचे थो सच त आज़मूदे जो ॿियो नालो भुल चुका आहे ॿियो पैसा कुझु रोकड़ा खपे न ठली सलाह ओके नेक्स्ट आहे ॿिन्ही लाइ लाज़मी टिकेस हाज़ी या मौत ये टिकेस आहे ॿिन्ही लाइ लाज़मी टैक्स हुजे या मौत आहे ॿिन्ही लाइ लाज़मी टैक्स हुजे या मौत पोइ छा आहे जेको सीगारे जेको सेखारे पियो सेखारे पियो सिखे पियो सो पाण जेको सेखारे पियो सो सिखे पियो पाण हा ओके सच त मोहब्बत कल्पना जी आ अकुल ते जीत सच त मोहब्बत चबी आहे सच त मोहब्बत कल्पना जी आहे अकुल ते जीत हुनजे सर ते हुया सवें हुनजे सर ते हुआ सवें माना जॾहिं मरण लाइ खणी वेंदा आहिनि न सर ते आया आहिनि सभई हुनजे सर ते हुआ सवें हा मरण में मरण में शक हुओ खेन ख खटा आहे खेन में उन्हनि खे मरण में शक हो हाँ नेक्स्ट शादीअ खां अॻु रख खुलियल पोइ अखियूं अध बंद शादीअ खां अॻु रख खुलियल पहिरीं शादी खां अॻु में अखियूं खुलियल रख पोइ अखियूं अध बंद करे छॾ ओके सच त दूरदर्शन फ़क़त नेणनि जो ढव आहे ओके हाणे हीअ जेका कविता तो पढ़ी न राणी तन्हा में हिकिड़ी ख़ासि ॻाल्हि आहे त हिकु सिट जेका आहे न उहा पंहिंजो मतिलबु थी छॾाए देयर इज नो कंटिन्यूटी इन द पोएम इन माना हिकिड़ो जीअं हिन चयो न सच त आज़मूदे जो ॿियो नालो आहे भुल चुका इट्स वन लाइनर इट्स ऑल तन्हा मीन्स वन लाइनर टाइम ते जॾहिं तूं कुझु बि पढ़ी त इन जो तस्वीर कढी पहिरीं मूंखे मोकिले छॾ त उहा मां स्क्रीन ते शेयर कयां न त वरी हिननि वटि त कान्हे न ऐं ॿी ॻाल्हि छा आहे त कोशिशि जेकॾहिं तूं बि करी त पहिरीं इहो NCPSL जो बुक नंबर 1 आहे न उन मां को बि सुफ़ो पढ़ी करे मां तोखे मोकिलियां थी हिकिड़ो PDF तूं उहो ॾिसी वठ ऐं उन को बि सुफ़ो पढ़ी वठ छाकाणि हुन में ज़ेर ज़बर ॾिनल आहे न सवली उहो पढ़णु वधीक सवलो थो थिए त ठीकु आहे हाणे बाक़ी घणा मिंट आहिनि प्यारा भाउरो भेनरूं अञा रिमेनिंग टाइम इज़ 5 minutes त हाणे मूंखे इहो ॿुधायो तव्हां नेक्स्ट टाइम कहिड़े वक़्तु इहो करणु चाहींदा निभाईंदासीं त सुठो थींदो
जी जी अच्छा हाणे इहो ॿुधायो त असीं नेक्स्ट वीक कॾहिं था मिलूं? संडे है भी ठीक है ना? जी जी संडे ठीक है संडे ठीक है ऐं लॻभॻि इहो ई टाइम ठीक है हा त हा हिन जे ठीक है लाइ हाँ हाँ सी जवाबदारी सॼी नम्रता हाँ। जे मथां आहे. Namrata is going to inform everybody. Namrata will call me and tell me that please fix up the Zoom timing. त असीं सभु गॾिजूं था. ठीक है नम्रता? जी जी ठीक है मां कोऑर्डिनेट कंदसि हा सैटरडे जी टाइम डिसाइड कंदसि ऐं संडे जी फाइनल हा ऐं इन ॻाल्हि जो इन्विटेशन बि ॾींदसि माण्हुनि खे त तव्हां अचणु चाहियो त नेक्स्ट वीक ते असीं कंदासीं ऐं तव्हांखे ॿुधाईंदासीं त तव्हां असांखे पंहिंजो व्हाट्सएप कयो नम्रता खे. नम्रता जो नंबर हिन मीटिंग तरफ़ां मां ॾियणु चाहींदसि जीअं यू नो एवरीबडी शुड कॉन्टेक्ट यू त कमु वधीक सवलाई सां असीं डिवाइड करे सघंदासीं. ठीकु आहे न मुंहिंजी प्यारी? हा। ऐं इहो हुई कि तव्हां स्पीक सिंधी ऐप जे लाइ कुझु चयो हा मूं चयो त सिंधी ऐप जेका तयारु थी वई आहे उनजी मां तव्हांखे लिंक मोकिलियां त तव्हीं उहा तव्हां ॾिसो ऐं उनजा जेके कमेंट्स आहिनि जेके ग़लतियूं जेके बि ग़लतियूं आहिनि उहे असांखे ॿुधायो त माण्हू जेको स्पीक सिंधी इन लाइ असां ठाही आहे जीअं माण्हू लिखणु पढ़णु नथा चाहिनि अञा यकदमि ऐं रुॻो ॻाल्हाइण ॿोलाइण जी उन्हनि खे वधीक सहूलियत खपे त उहा ॾिसनि ऐं तव्हीं महिरबानी करे पंहिंजो टाइम ॾिजो. कलाक में तव्हांखे ख़बर पइजी वेंदी वेदर दिस ऐप में कहिड़ियूं कहिड़ियूं असांखे मुश्किलातूं आहिनि. ठीकु आहे त पोइ वरी गॾजंदासीं ॿिए हफ़्ते. तेसि ताईं जय झूलेलाल. जय झूलेलाल. जय झूलेलाल.